Germantown Multi-Speciality Hospital, Dr. Mir Jawad Zar Khan, National Award winner, Senior Orthopedic Surgeon and Director of Germantown Multi-Speciality Hospital. इनके साथ मोस्ट सीनियर एंड वेल एक्सपीरियंस डॉक्टर की टीम आपकी खिदमत में रहेगी। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, चवनश न्यूज़ में आपका इस्तकबाल है। जामियत अहले हदीस की जानिब से एक प्रेस कॉन्फ्रेंस की गई थी। इस मौके पर AIMIM हैदराबाद पार्लियामेंट MP असदुद्दीन ओवैसी ने क्या कहा, सुनते हैं तफसीलात। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। शहनशीन बदशरीफ फरमा मौलाना अज़हर अली इमाम मेहदी साहब, अमीर मरकज़ी जमीयत अहले हदीस हिंद, मौलाना हाफिज़ अब्दुल क़य्यूम साहब, नायब अमीर मरकज़ी जमीयत अहले हदीस हिंद, मौलाना अब्दुल लतीफ़ मदनी साहब, मौलाना परवेज़ नागवा मदनी साहब, मौलाना खुर्शीद आलम मदनी साहब, मेरे भाई जनाब मौलाना शफीक आलम साहब जो शहर हैदराबाद के अमीर हैं जमीयत अहले हदीस के, जाबरी साहब, अबुल हसन प्रतापगढ़ी साहब, डॉक्टर आसिफ उमरी साहब, फ़हीम कुरैशी साहब और मुअज़्ज़िज़ उलमा इकराम और ज़िम्मेदारान कौम और मिल्लत, इस्लाह माशरा के उन्वान से मुझे हमारे तबरेज़ साहब ने कहा कि एक कॉन्फ्रेंस हो रही है और शफीक आलम साहब का भी हुक्म हुआ था। मैं आज यहाँ पर आपके दरमियान में आया हूँ और मेरा मानना ये है कि इस्लाह माशरा का मतलब ये नहीं है कि हम सिर्फ दूसरे लोगों को अच्छा बनने की तलक़ीन करें या उनको अच्छा बनने की हिदायत दें और सिर्फ नसीहतें कर कर खामोश हो जाए, बल्कि उसका हकीकी मतलब ये है कि हम अपने आप को अच्छा, नेक और पाकबाज बना लें। अज़ीज़ान मिल्लत, इस्लाम का इम्तियाज़ ये है कि इस्लाम ने मुसलमानों को हुक्म दिया कि दूसरों के साथ हुस्न सलूक करें, माशरे की खिदमत करें और ज़रूरतमंदों के काम आए। सूरह आल इमरान की आयत नंबर 110 में अल्लाह सुब्हानहू व तआला का इरशाद है, तुम बेहतरीन उम्मत हो जो दूसरों की भलाई के लिए निकाली गई। हदीस शरीफ में आया कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, अल्लाह ताला अपने पास अपने इस बंदे की मदद करता है जो बंदा अपने मोमिन भाई की मदद करता है। रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इरशाद हर मोमिन के सामने होना चाहिए कि भूखे को खाना खिलाओ, मरीज की आदत करो और कोई कर्ज में मुब्तला है तो इसकी मदद करो। उलमा इकराम ने समझाया कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तालीमात सिर्फ मुस्लिम और गैर मुस्लिम की तमीज़ के बगैर है। अगर हम किसी गैर मुस्लिम की मदद करते हैं तो सवाब मिलता है, किसी गैर मुस्लिम बीमार है उसकी आदत करते हैं तो अल्लाह सुब्हानहू व तआला उसको अजर देता है। और उलमा इकराम ने लिखा कि जब अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर जब पहली वही नाजिल हुई तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गार हिरा से अपने घर तशरीफ लाए और हमारी उम्मत की माँ आपकी अहलिया हज़रत बीबी खदीजा से फरमाया कि मुझे अपनी जान का खौफ है। तो उलमा इकराम ने हमको समझाने के लिए बताया कि जो जवाब उम्मत की माँ ने दिया, उन्होंने जवाब दिया कि अल्लाह आपको बेयार और मददगार नहीं छोड़ेगा। आप लोगों की मदद करते हैं, बेवाओं पर रहम करते हैं, यतीमों की दस्तगीरी करते हैं, टूटे रिश्तेदारों को मिलाते हैं, ज़ईफ़ों का बोझ उठाते हैं। तो मेरे अजीज दोस्तों और बुजुर्गों, अगर हम कामयाबी चाहते हैं दीन और दुनिया में तो इस बात को जो हमारी उम्मत की माँ ने अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में फरमाई, उसको हमको सामने रखकर मौजूद रखना पड़ेगा। खुलफाए राशिदीन और सहाबा कराम की जिंदगियां इन्हीं औसाफ का मजमुआ थी। सिद्दीक़ अकबर है,
कमज़ोरों को खरीद कर गुलामों को आज़ाद कर रहे हैं, बेवाओं के और ज़ईफ़ औरतों की बकरियां हैं, बग़ैर पैसे लिए उसको चरवा देते। फारूक आज़म हैं, बैतुल माल को बनाया और कहा कि गरीब, माजूर और फाहिश को इससे मदद की जाएगी। उस्मान ज़ुल्लुरैन रज़ी अल्लाह तआला अन्हु है कि ताजिर हैं, और जो कोई मिस्कीन आपके पास आता तो आप उसको कम से कम पैसों में या उसको फ्री में उसको दे देते। हज़रत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु हैं, और आपकी सखावत तो ज़रबुल मिसाल है। जो कुछ आपके पास होता हज़रत अली उसको साहिल को दे देते। और क़यामत के दिन के हवाले से रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि याद रखो, खुदा की मखलूक के साथ जो तर्ज अमल तुम्हारा होगा, खुदा ताला का वही तर्ज अमल तुम्हारे साथ होगा। तो मेरे अजीज दोस्तों और बुजुर्गों, अगर हम किसी के ऐबों पर पर्दा डालेंगे तो अल्लाह हमारे ऐबों पर पर्दा डालेगा। अगर हम गलतियां माफ करेंगे तो अल्लाह हमारी गलतियों को माफ करेगा। अगर हम लोगों के साथ बुरा सलूक करते हैं तो कहीं खुदा ना खास्ता हमारे साथ बुरा सलूक ना कर दे उस दिन, जिस दिन किसी का साया नहीं होगा सिवाय अल्लाह सुब्हानहू व तआला के। इस्लाह माशरा का एक जलसा है। हमको हमारे नौजवान नस्ल को ड्रग्स की, शराब नोशी से बचाने की बहुत बड़ी जिम्मेदारी हमारे पास है। और खुद हुकूमत हिंद के आदाद और शुमार ये बताते हैं कि चरस की लानत इस मुल्क में 3 करोड़ 10 लाख लोगों को लग चुकी है, और उनकी उम्र 10 साल से 75 साल के दरमियान में है। हुकूमत हिंद बताती है कि अफीम की आदत इस मुल्क में 2 करोड़ 26 लाख लोगों को लग चुकी है, और 77 लाख लोगों को बाज़ाब्ता दवा के तौर पर देना पड़ता है, और फिर सेडेटिव इस्तेमाल होता है। 1 करोड़ 18 लाख लोग इसको इस्तेमाल करते हैं। आजकल एक और नया ड्रग निकला, ATS। यानी इस चीजों से अगर हम नहीं बचाएंगे अपनी नौजवान नस्ल को, बल्कि मुल्क की आबादी का करीब 2.5% लोग आज ड्रग्स के एडिक्ट बन चुके हैं। और हम जानते हैं कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि उम्मुल खबाइस है। इसके ताल्लुक से तो हमको जरूरी है कि हम अपने नौजवान बच्चों पर नजर रखें। एक न्यूज में पढ़ रहा था, पंजाब के DGP साहब थे, अभी भी है। उन्होंने बड़ी तकलीफ से कहा कि मेरा बेटा नौजवान बेटा है और उसको ड्रग की आदत पड़ गई, और एक ऐसा वक्त आया कि उसकी शादी भी हुई, बच्चा भी हुआ, वो खुद अपनी जान ले लिया। इससे हमको हिफाजत करना है, खवातीन से अच्छा बर्ताव करना है। मैं आपको हालिया दिन का एक वाक़या सुना रहा हूँ कि इलेक्शन में किसी एक हमारी बहन ने जाकर मजलिस के कहने पर किसी एक उम्मीदवार को वोट दे दिया, तो मालूम हुआ शौहर को तो उसको थप्पड़ मार दिए, पीट दिए। एक दिन मैं अपने घर को जा रहा था, एक खातून मेरे घर के बाहर खड़ी हुई थी पानी का बोतल लेकर, और देखने में ऐसा लग रहा था कि बहुत परेशान है। मैं भी परेशान हो गया इस तरह उसके हालात को देखकर। और वापस आकर मिला तो उसने मुझे कहा कि मैं आपसे माफी चाहती हूँ और आपको मेरा चेहरा देखना पड़ेगा। और जब उसने अपना नकाब निकाला तो चेहरे पर उसकी आंख भी नजर नहीं आ रही थी। मैंने पूछा क्या हुआ, कैसे हुआ? तो शौहर ने अपनी मर्दानगी दिखाई अपनी बीवी को मारकर। याद रखिए, अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कभी भी हमारी उम्मत की माओं को हाथ तक नहीं लगा, इस तरह का बर्ताव कभी नहीं किया। और रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने क्या फरमाया कि तुम में सबसे बेहतर वो है जो अपनी बीवी से बेहतरीन होता है। तो मेरे अजीज दोस्तों और बुजुर्गों, जाहिर है ये तमाम अहादीस आप उलमा इकराम के बसीरत और फरोज किताबात से सुना होगा, और फिर हमको
حجت الوداع کو یادگار خطبہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ عورتوں کے معاملے میں اللہ سے ڈرو اور ان سے بہترین سلوک کرو۔ تو میرے عزیز دوستوں اور بزرگوں، یہ دین جس وقت رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے اسلام کی تعلیم کی دعوت دی، توحید کی دعوت دی، اس وقت عورت کے پاس کچھ نہ مقام تھا نہ عزت تھی، بلکہ وہ جائیداد کا حصہ بن جاتی تھی اس کے شوہر کے انتقال کے بعد، جو اس کے بیٹوں میں یا اس کے سوتیلے بیٹوں میں تقسیم کی جاتی تھی۔ والدین کے ساتھ حسن سلوک، جہاں پر قرآن نے ہم کو، اللہ نے فرمایا کہ اس تک مت کرو۔ آج ہم دیکھتے ہیں کہ ہم کس طرح ایک ایک واقعات کس طریقے سے ہمارے سامنے آتے ہیں۔ رحمت اللہ عالمین صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ اپنے باپ کے آگے مت چلو اور اپنے باپ کے بیٹھنے سے پہلے مت بیٹھو۔ آج وہی اولاد اس امت کو ایسے ایسے واقعات ہم سنتے ہیں ماں باپ سے برتاؤ کے کہ شرمندگی محسوس ہوتی ہے۔ اور رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی حدیث ہے کہ جنت کی خوشبو 500 سال کے سفر سے دوری پائی جاتی ہے، مگر والدین کا نافرمان اور رشتہ توڑنے والا جنت کی خوشبو کو نہیں پائے گا۔ تو اس چیز کو ہم کو یاد رکھنا ہے۔ بہرحال میں زیادہ وقت لیے بغیر کہوں گا کہ رشتہ داروں سے اس میں سلوک، پڑوسیوں کے حقوق، اور رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی حدیث ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں عرض کیا گیا کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فلاں عورت کے بارے میں سنا کہ بہت نماز پڑھتی، روزے رکھتی، خیرات کرتی، مگر ساتھ ہی ہمسایوں کو بہت ستاتی ہے۔ تو رحمت اللہ علیہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا وہ دوزخ میں جائے گی۔ پھر آپ کے سامنے عرض کیا گیا کہ ایک عورت ہے جو کم نماز پڑھتی، کم روزے رکھتی اور خیرات بھی دیتی ہے، تو وہ بھی سوکھے پنیر کے ذرے دیتی ہے، مگر اپنے ہمسایوں سے اچھا رہتی ہے، فرمایا وہ جنت میں جائے گی۔ تو میرے عزیز دوستوں اور بزرگوں، یتیموں اور بیواؤں سے حسن سلوک، جانوروں سے حسن سلوک، یہ دین کی تعلیمات میں یہ سب چیزیں ہیں۔ اگر ہم اس پر عمل کریں تو ضرور ہم کو دین اور دنیا میں کامیابی ملے گی۔ ابھی حضرت فرما رہے تھے غم کو کیسے دور کرنا۔ آج کل ایک بہت بڑی انڈسٹری بن چکی ہے سائیکیٹرسٹ کی، سائیکو انالیسس کی۔ اگر آپ بڑے بڑے کمپنیوں میں جائیں گے تو ان کے پاس ایک آدمی بیٹھا ہوا رہتا ہے، آپ کے پرفارمنس کو جج کرنے کے لیے اس کو بٹھایا جاتا ہے، اور سوال وہ کرتا ہے آپ سے کہ آپ کو کچھ چیز چل رہی ہے کہ دماغ میں کوئی غم ہے کہ آپ کو؟ یاد رکھیے صحابہ اکرام نے اپنی زندگی ہمارے سامنے رکھی، ہمارے کو بتلایا کہ جنگ بدر ہے، باپ کی لاش ڈالی جا رہی ہے، بھائی کی لاش ڈالی جا رہی ہے، مگر ان کو غم نہیں ہوتا تھا۔ ان کو غم جب اس وقت ہوتا تھا جب وہ دین سے دوری اختیار کرتے، سنت رسول سے دوری اختیار کرتے۔ تو ہم کو ایک طاقتور بننا ہے ذہنی طور پر بھی۔ یہ سب لوگ انسان کو کمزور کر کے چھوڑ دیں، بالکل کمزور، ایک انڈسٹری بن چکی ہے۔ یہ دوا لے لیجئے، وہ دوا لے لیجئے، ٹھیک ہے اگر کوئی مینٹل النس ہوتی ہے، مگر یہ جو غیر ضروری غم میں جو جاتے ہم لوگ، انسان اس دنیا میں آئے تو قید خانہ ہے ہمارے لیے، اور وہ زندگی ہماری کامیاب زندگی رہنے والی ہے انشاءاللہ۔ تو یہاں تو ہر چیز ہے، نشیب و فراز ہے۔ جب صحابہ کرام نے اپنا سب کچھ لٹا دیا، اپنے ماں باپ کی قربانیوں کو دیکھا، انہوں نے دیکھا کہ کعبۃ اللہ شریف میں صدیق اکبر کو اس طرح سے پیٹا گیا، یعنی اس کے باوجود بھی وہ لوگ جو ثابت قدم تھے، تو دین ہم کو انہی سے تو ملا ہے۔ تو اسی لیے ان چیزوں پر ہم کو اور آپ کو غور کرنا ہے۔ بہرحال میں شکر گزار ہوں کہ آپ نے مجھے آنے کا موقع دیا۔ اللہ سبحانہ و تعالیٰ آپ تمام کی اس خدمت کو قبول کرے۔ وآخر الدعوانا الحمدللہ رب العالمین۔ بہت بہت شکریہ، جزاک اللہ خیر۔
یہ تھی ہمارے خردل عزیز جرمنٹن ملٹی اسپیشلٹی ہاسپٹل، ڈاکٹر میر جواد زار خان، نیشنل اوارڈ ونر، سینئر آرتھوپیڈک سرجن اینڈ ڈائریکٹر آف جرمنٹن ملٹی اسپیشلٹی ہاسپٹل۔ ان کے ساتھ موسٹ سینئر اینڈ ورلڈ ایکسپیرینس ڈاکٹر کی ٹیم آپ کی خدمت میں رہے گی۔ ڈاکٹر واصف اعظم، ڈاکٹر بھاروی چندوری، سینئر کارڈیولوجسٹ اور دیگر اسپیشلسٹ ڈاکٹر کی ٹیم خدمت انجام دے رہی ہے۔ روبوٹک سرجری، ایڈوانس کیتھ لیب، MRI، آپریشن تھیٹر، ICU، 2D الٹرا ساؤنڈ اینڈ پیتھولوجیکل لیبورٹری کی 24 گھنٹے ایمرجنسی سروس کے ساتھ اپنے تمام امراض کا مکمل علاج کروائیے۔ جرمنٹن ملٹی اسپیشلٹی ہاسپٹل، اپوزٹ ٹو پلر نمبر 150، اتاپور، حیدرآباد۔ خبر ہے شہر کی، خبر ہے گاؤں کی، خبر ہے ساری دنیا کی۔ 7H نیوز پسند آئے تو لائک کیجئے، شیئر کیجیے اور سبسکرائب کرنا نہ بھولیں۔ 7H نیوز